संगवारी हो, कइसे हो आप मन हा? आशा है आप सब अच्छा हो। तो अभी सुबह सुबह के टाइम है और मैं यहाँ टहलत रहे हूँ, तो पूरा कैप्चर करे हूँ मैं यहाँ। बहुत अच्छा लगथे सुबह सुबह। और ये टहल के आवत हे पिता पुत्र दोनों जने। अपन काम से फ्री होके मोर हेल्प करे बर आगे किचन में। तो आज बनावत हे अपन ह रोटी। मैं कुछ दूसरा काम करे ल धरे रहे हूँ, तो बनात रहिस हे। फिर रोटी बनाए के बाद जे काम ल मैं करत रहे हूँ, वो काम ला आके फिर ये करत हे। अपन ड्यूटी जाए से पहले ही मोर काम ला आधा कर देथे, बहुत हेल्प करथे। फिर बनाहूँ मैं सब्जी, आप मन ला दिखात हूँ का सब्जी बनाहूँ। कद्दू और कोचई अरबी के सब्जी, मतलब कोचई के। तो चलो बनात हूँ मैं। सबसे पहले कढ़ाई में तेल डाले हूँ, ओकर बाद अरबी ला अच्छा से लाल होए तक भूने हूँ। भूंज के बाद एला मैं निकाल दे हूँ। फिर फोरन डाले हूँ प्याज, मीठा नीम के, मीठा नीम, प्याज, सरसों, जीरा भी डाल दे हूँ, हींग, ये सब डाल के अच्छे से मतलब फोरन डाले हूँ। फिर डाले मैं ह कद्दू ला भूंजे, मतलब अच्छे से नरम होवत ले भूंजे हूँ एला। फिर मैं कद्दू ला भी भूंज के निकाले हूँ। देखो, अरबी और कद्दू दोनों भूंज के निकाल दे हूँ। फिर कढ़ाई में फिर तेल डाल के ना, थोड़ा सा जीरा डाल के, जीरा डाले हूँ। फिर ओकर बाद टमाटर डाले हूँ। टमाटर में फिर वही बेसिक मसाला, हल्दी, नमक, मिर्चा, जीरा पाउडर, धनिया पाउडर, ये सब डाल के मैं अच्छे से गला हूँ। और गलाए के बाद फिर सब्जी ला डाल के अच्छे से भूने हूँ। भुनने के बाद एमा डाले हूँ थोड़ा से मही, मही मतलब खट्टा नहीं है, ठीक है। अभी तो खट्टा वट्टा ज़्यादा कम खाथन, ज़्यादा नहीं चलत हे, फिर भी हल्का से खट्टा डाल के बनाहूँ। हो गया हमर सब्जी तैयार। अब ये चलत हे ठाकुर जी अपन ड्यूटी में। वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू। अब अच्छा लगिस होही त लाइक कर दूहू और सब्सक्राइब कर दूहू। और आप मन हा बरसात में थोड़ा देख ताक के रहू संगवारी हो। देखो हमार घर निकलिस हे बड़े जान बिच्छू, जस्ट ये ड्यूटी निकलिस हे, वो निकलिस हे यहाँ बिच्छू हा। तो आपो मन ध्यान से रहू संगवारी हो, ये सांप बिच्छू अभी बरसात में निकलते रहथे।